हेलो दोस्तों, ये है स्पेन का समुद्र तट। आप यहाँ का माहौल देख सकते हो कैसा है। देखिए देखिए दोस्तों, स्पेन का समुद्र तट देखिए। देखिए सब आराम फरमा रहे हैं। Not right now. Come on. Are you kidding me? You're going on a big diet when you get a girlfriend. You gotta go on a healthy diet. देखिए